बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम अलैकुम दिहराज्यग फहुर जमहूरी दोहग तहनिया हेयदुंत दिहराज्यग इज्जते रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ शाह फस्लेडी साजिदा मोहम्मद शाह अदि लुब्बति दिवेहि एम्महा रईतन इहलास्तिरिकमायक अरिस्कुर जमहूरी दोहे फाहा कुरुमुगे एम्मे बोडु बेनुमकी दिहराज्य जमहूरी वेरिकम लिवि रईतुंग बायरुमायक गौम हिंगुमुगे फुर्सत हुळुविಗೆಂದಿಯ मुहिम्मु दोहुगे हंदा आकुरु ಜುಮ್ಹೂರಿ ವೆರಿಕಮೆಗೆ ಎಮ್ಮೆ ಅಸಾಸಿ ಸಿಫಾಕಿ ರೈತುಂಗೆ ಮಸ್ಲಹತ್ ಕುರಿಯರು ಮಟ್ಟಕ ರೈತುಂ ಇಂತಿಹಾಬ್ ಕುರ ವೆರಿಕಂ ಹಿಂಗುಂಗೆ ಬಾರ ಮಸೂಲಿಯತ್ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗನ್ ದೌಲೆನ್ ಹಿಂಗು ರೈತುಂ ವೆರಿಯಕ್ ಇಂತಿಹಾಬ್ ಕುರನಿ ಎ ವೆರಿಯಕ್ ರೈತುನ್ನ ವಡಾ ಗನ್ನವ ಬೋದ್ ಫುತಕ ಬಲಾಗೆ ಹೆಂಕಮ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ವೆರಿಕಮ ಹವಾಲ ಗನ್ನೆ ಫಹಮ್ मिवी दोस्तों एमनिक फन अलगोंडा हवाल करबा फत्वरिकमा तिमावशीगे दायरांग रईतुना फोरको देफावा हिदमतोगे मच्च मियद नजर हिंगालम फेशमकी मुहिम कमकमगा देखें अलगोंड देखे गोतुगा फत्वरिकमगे सिनात कुरेरुमुगे मसक्कतकी जमहूरी वेरिकमगे तेरें रईतुंगे बायरुमायक रईतुंगे फुदुन तेरिकम इतुरु कुर्म कुरेमुंदा मुहिम गाउमी एम मसक्के එමසෙක්කේ බිනායෆා වනි අලුගොන්මෙන්ගේ තිමාවශීගේ රීතිකම මුස්සන්දිකමගේ මච්ච එහෙන්කම මියදුම් ෆෙෂිගෙන් රයිසුල් ජුම්හුරියා ඩොක්ටර් මොහමද් මුයිස්ගේ सरकार देहार फुरे दुवस्कमगावा 17 नवंबर हमें अळगोनगे वज़ारायन रईतुन्न कोद्देवनु मुहिम्मु मसक्केतक एमसक्केतकुं होदुनु कामयाब बितकुगे काउंटडाउन सोशल मीडियागा फशान अदि 17 नवंबर तैयार रुमु गोतुं एकी दुवस्तक बहालागे मालूमात दिनुगे बयन हरकत कुरिय गेंदान अळगोंड एदेनी विहावेस गिन बेफुम मिकंकमगा बायर वडा गन्ना अळगोंडगे दुआकी मियद अळगोंड में मिफा कोरा जमहूरी दुआकी गौमी रूहा एब्बावंतकं इतुरु गेंदान दुहेकमगा अल्लाह सुब्हानहु व तआला मिन वरकुरेबु अदि सफार दिहराज्यगे फहुर जमहूरी दुआहुगे हेयदमा तहनिया एमेहा फरातकं अरिस्कुर शुक्रिया।